नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पर। मौसम विभाग अगले 3 दिन खातिर यूपी में गर्मी क रेड अलर्ट जारी कइले बाटे। ए दौरान प्रदेश के कुछ स्थान पर प्रचंड भीषण गर्मी और लू क थपेड़ा चली। दिन के तापमान में भी 2 से 3 डिग्री सेल्सियस का बढ़ोतरी का आसार बाटे। मौसम विभाग के अनुसार मंगलवार के प्रयागराज 47 डिग्री पारा के साथ प्रदेश का सबसे गर्म स्थान रहल। एइजा 4 साल बाद जून के महीना में इतना पारा ऊपर गइल बाटे। वहीं कानपुर का पारा 46 और लखनऊ, सुल्तानपुर, वाराणसी में भी पारा 45 डिग्री सेल्सियस के आसपास रहल। मौसम विभाग का मानल जाओ तो अगले 5 दिन तक दक्षिणी पश्चिमी मानसून के उत्तर प्रदेश के तरफ बढ़ले का कोनो आसार नइखे। मानसून के बंगाल के खाड़ी से चले वाली शाखा पिछला 31 मई से निष्क्रिय बाटे, जबकि अरब सागर से चले वाली शाखा पूर्वोत्तर और दक्षिणी राज्य में अच्छा बारिश दे रहल बाटे। वहीं धूप क तलखी बढ़त जा रहल बा। मंगलवार के भीषण गर्मी और तपिश लोगन का हाल बेहाल कर देहलस। तापमान 44.7 डिग्री सेल्सियस दर्ज कइल गइल, जौन सामान्य से 5.5 डिग्री ज्यादा रहे। 5 साल बाद जून में इतना गर्मी पड़ रहल बा। एकरे पहिले 2019 में 15 जून के तापमान 44.9 डिग्री सेल्सियस दर्ज कइल गेल रहे। वहीं न्यूनतम तापमान 31 डिग्री सेल्सियस रहल, जौन के सामान्य से 3.5 डिग्री अधिक रहे। ए बार मई में पारा 45 डिग्री पहुंच चुकल बा। जैसन हालात बाटे ओके देख के लग रहल बा कि जून के भी पिछला रिकॉर्ड टूट सकेला। वहीं मौसम विभाग के अनुसार आवे वाला 3 से 4 दिन प्रचंड गर्मी से जूझे के होई। आपको बता दी कि मौसम में बदलाव के संकेत फिलहाल कोनो नजर नहीं आवत। खासकर यूपी और बिहार के कई इलाका में भीषण गर्मी पड़ रहल बाटे। और उधर अगर सीमांचल का बात करी जाओ और यूपी से पूर्वांचल का, तो हर जगह लगातार तेज धूप और भीषण गर्मी का लोग सामना कर रहल बाटी। और यूपी बिहार के किसान लगातार बारिश के इंतजार कर रहल बाने, काहे कि रुपया कइले का समय बाटी और खेतन में पानी चाही। हालांकि किसानन के इंतजार अभी भी लंबा चल सकेला। 20 जून के बाद प्री मानसून दस्तक दे सकेला।